तोला कुछु लागथे रे टूरी? अतका बड़ ढमढेरही बरोबर बाढ़ गे हस, 12वीं ल निकल गे हस, तभो ले स्कूल जाहाँ किथस बूंदी झोंकाय। त 12वीं ल निकल गे हस त का हो गे गा? स्कूल के बूंदी ऊपर मोर पूरा अधिकार हे। यहू साल जाहाँ मैं बूंदी झोंकाय। चुपे रह रे, हमन पैसा वाला अन, ओसना ओसना कतको कन बूंदी खरीद देबो। 1 किलो, 2 किलो, कतका कन बूंदी मंगाओं बता। तेहा पैसा वाला होबे बाबू, होटल ले कतको कन बूंदी मंगवा लेबे। फेर मैं ह स्कूले जाहाँ झोंकाय, उहाँ के बूंदी ह कसना मिठाथे ते का जानबे? कतेक मिठा जाथे, सोना चांदी मिंझार के देथे का? बेंदरा का जानही आदा के स्वाद ला। अरे अतका कन समझान तोर समझ नहीं आत हे, देवा काय को हाथ तोर चेथौरी ला। मारबे त मार ले बाबू, फेर मैं स्कूले जाहाँ बूंदी झोंकाय। पूरा संसार म खोज डरबे तभो हमर स्कूल कस बूंदी नी पास। बस भई गे, बहुत समझा डरे। चल टूरी, अब तोला देखात हँव हमर गा कतका कन पैसा हे तेला। Follow me. ए देख, ए दे। आय, एमा चार गड्डी कम लागथे यार। चार गड्डी ल मैं निकाले रहें बाबू, फराक ले हे मोर। तोर चित्र ह एको ठा बने बने हरे, खीक कस ले बनाए हस, बंद कर एला। तैं का जानबे गा आजकल के चित्र उत्र के बारे म? अजय देवांगन के अतका बढ़िया बनाए रहे, तेला सब ला बिगाड़ दे हे। अउ बने नइये किथस। बने तो कहत हँव, एको ठा बनाए जाने हस? आने कोई अपन बेटी ला, "हरे मोर बेटी कतका सुंदर चित्र बनाए हे" किथे, अउ तैं इहाँ मोर अतका सुंदर चित्र ल निनासत हस। चुप रे। ए दाई, मोर रेमट फेंका गे। आज के बाद तेह पेंटिंग झन बनाबे, तोर पेंटिंग ल देख के मोर बीपी बाढ़ जथे। अउ ये कागज अउ रंग बर पैसा कहाँ ल पाए? मोरे थौली के ल चोराए होबे। नइ चोराए हँव बाबू, ईमान से कहत हँव। ओ दिन छेरछेरा म बेचे रहें धान, ती पैसा के ले हँव। ये सब चित्र मित्र ल छोड़, खीक कस ले बनाथस। जा, तोर दई ह रखिया लाने हे, तेकर बरी बना डरिहे। कसना घाम ह हुए हे। त खीक अकन बनाथँव त का होगे गा? धीरे धीरे बनात बनात सीखहूँ। 10 साल होगे तोला चित्र बनात, आज तक नी सीखे, तउ काय सीखबे? ए टूरी, तोरे नाक काट हवई हे का रे? तैं कोन अस रे टूरा? अउ तोला मोर नांगा ले काय करे बर हे? 26 जनवरी म मैं ह व्यायाम म भाग ले रहें, तेमा ल तीं ह मोर नाम ला कटवाए हस। एको ठो व्यायाम करे जानत रहे? सोझे हाथ भर ला दइसे दइसे करस। त तोला का करे बर हे रे काठा मुंह के? मैं ह अइसे अइसे करंव चाहे दइसे दइसे करंव, तेह मोर नाम ला काबर कटवाए होबे? तोर नाम ला तो मैं ह पूरा स्कूल ले कटवा दिहूँ। जलन खोट्टी लेके, तोला व्यायाम म नी राखिस त तेह मोरो नाम ला कटवा देहे ना रे? हाँ, कटवा देहूँ त कइसे कर लेबे? अच्छा, मोर करा पंगा लेथस, रा मोर भाई पुष्पा ल बतात हँव अभी। बला डार ना, कोन पुष्पा सुष्पा ल, मैं नी डरावँव। पुष्पा, पुष्पराज, मैं तोर धनिया ल बोदाहूँ रे टूरी। बस भैया डरा गेंव कहत हे, अउ लागबे रे? पइया लागंव तोर, मोला जान दे। तोला का हमन बेंदरा नचइया दिखथन रे? पुष्पा, पुष्पराज, बिना नींद परे सुतेगा नहीं साला। पुष्पा, पुष्पराज, गुटखा खा के थूकेगा नहीं साला।